प्यारे भक्तों, आज शनिवार का दिन है और शनिवार के दिन सूर्यपुत्र कर्म फलदाता शनिदेव महाराज की पूजा अर्चना की जाती है। आज के दिन शनिदेव महाराज अपने भक्तों पर कृपा करने के लिए ही आते हैं, तो भक्त को चाहिए कि आज के दिन शनिदेव महाराज की पूजा अर्चना करे और इनके दिव्य मंत्र जाप का श्रवण करे, क्योंकि अगर शनि की ग्रह से भक्त परेशान हैं, घर में हर तरह से दुख और संकट से घिरे हुए हैं, जीवन में अस्त व्यस्त चल रही हो, हर कारोबार में घाटा हो रहा हो, तो आप शनिदेव महाराज की पूजा अर्चना करें और इनके दिव्य मंत्र जाप का श्रवण करें, क्योंकि शनिदेव महाराज की पूजा अर्चना करने से आपके सारे विघ्न बाधाएं दूर हो जाती हैं। प्रिय भक्तों, अगर शनिवार के दिन शनिदेव महाराज को काला वस्त्र अर्पित करें और इनको तेल के दिए जलाएं, तो इससे शनिदेव महाराज बहुत प्रसन्न होकर के अपने भक्तों पर कृपा कर देते हैं। तो आइए इनके दिव्य मंत्र जाप का श्रवण कर लेते हैं और इनकी पूजा आराधना करते हैं। मंत्र कुछ इस प्रकार से है, लेकिन इससे पहले अगर आपको वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट करना नहीं भूलिएगा। कमेंट में ओम शनिश्चराय नमः लिख करके अपनी उपस्थिति जाहिर कीजिएगा। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च शम्भुतं तं नमामि शनैश्चरम्।
ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रं च सम्भुतं तं नमामि शनैश्चरम्